आती तो भी। बोलो। जो कह रहे। हाँ। कि अब उनसे कह रहा जो कि अबे लेवा ले आती, अब कितने दिन ऐसे तुम रखे रहे हो? सुरैया का दिक्कत है का? तो ऐसे कब लो बने रहे अभी हम, जा बताओ। ब्याह करके तो बे ले आती ना। अब मैं का कह दूँ, कहाँ कड़ गओ? देखें यार कहाँ। तो तुम कहो उनसे। हमने क्या है? अब ऐसे हम कब तक बने रहे? अभी उनके भाईयन की शादी का पता कब तक नहीं हो। बगल के घर में हमारा सास होते नहीं जा पाए हम। अब मैं का करूँ? अब मैं ना यहाँ सो मैं देखें अब कहाँ है। मैं के ही तुमसे, ठीक है, मैं जात हूँ अब मैं यहाँ। कहे, हम जबई की तुम्हारी ढंग देखे थे, मिठा लगा? मिठा लगा? सही है। काई नहीं, काई? ये क्या वो तो देखा है, हमने कि जी का कर रहे हैं, ऐसे, ऐसे, कैसे ऐसी? अपन कहाँ वो आए हैं, कहाँ? चलो, चलो, काम है। का काम पाएगा? अब हुज्जे काम। भाई, बुखार तो नहीं, बुखार ने तो नहीं डाल ला। अरे हाँ, हाँ, वो घर में रहे तो बुखार आ जाएगी, कादम। अपनो भा तो बोला हुआ। कब तक बने रहे हम इते? ज्यादा दिन नहीं, ज्यादा से ज्यादा महीना, साल, साल, 5 साल। जिंदगी भर, जो लो मर जावे हम। जिंदगी भर पर ना दूसरे की छाती पे दाम है नहीं देने हैं। माने जे, हमका बड़ा भाई तो निपट जाए, एक की भाई के लिए 10-10 शादी कर देवे, दूसरो तो अपने आप कर ले। वो तरफ से तो आन लगो। हमारे तो जो समझ में नहीं आई, तो दद्दा ने बाई के संगे ब्याह कैसे या का वाला, तू पूरी पीढ़ी हूँ तो कह दे बिना ब्याह की, बिल्कुल पूरी। बड़ा है सो, बड़े की नहीं कह दे। तो हम का करें? अब तुम जो करो के शांति ही पकड़ो। हम नहीं पकड़ सकते, अब हमने बहुत शांति ही पकड़ ली। ओ ते कटमा हो या नहीं कटमा? कोई नहीं कट, तुम्हें पता ही है हमारा भाई। इसे तो हम काट के थे, इते का दिक्कत है तुम्हें राय में? तुम्हारी ही चला, हमारी अलग, धाय की धाय अलग, अलग हो जाने, इसे हो जाए सो। तो कौन ले लो? कौन लड़के माई जी, हमें नहीं, हमें तो सुहागन बनने से पहले विधवा ही नहीं होने, हमें जो अलग रहा है। फिर हम मांग की से भाव आओ। भगवान, हे लक्ष्मी माता, सादा भोई माता, कुड़ीला की माता, झारखंड की माता, कुजाला काका की माता, चित्रकूट की माता, बिल्कुल लुगाइयन से भाई दूर रखी के तुम्हारी जय हो जाए। इतना लाइट चली गई तो हमारी गलती का है माता? ओहो, ई लक्ष्मी माता, सॉरी, सॉरी लक्ष्मी माता, सॉरी, पाँव पड़ना भूल गया था मैं। ओहो, ये लक्ष्मी माता श्री गणेशाय नमः, बिल्कुल लुगाइयन से भाई दूर। सीताराम, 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 राम राम भैया। ए गोपी भैया। अरे राम राम की लूट है तो लूट सको तो लूट लो, और जी को ब्याह सुधने होए सो हरंद की गली देख लो। अरे टीप ना मिले, चांद ना मिले, रणुगन खां ठिकाने लगा देवी। और 200 की जगह 500 चढ़ा दइयो, सो हमका 36 के 36 मिला देवी। जय सिया राम, जय राम राम सिया राम राम, जय जय सिया सिया राम राम। अरे राम राम के वो कहो सो धरे रहो मन धीर। हरन भाई। बात कहाँ का? बको। तुम्हारी उम्र कितनी साल हो गई? 37 साल। अबे सीधे सीधे पॉइंट पर कह नहीं यार। क्या बताओ? अरे सीताराम, सीताराम, भज लो। सुन लो। हाँ। जो बताओ, 37 साल की उम्र हो गई, तुम्हें नहीं लगता कि हमारी जिंदगी में कोनो हरियाली आवे, बाल बच्चे हुए? अरे, ए, ससुर के, न बाल बच्चन को ना आने लग गया हमारे लो। और ब्याह तो पता है कि मैं तो रात इतनी दूर ब्याह से। स्टार्ट। ससुर के ब्याह की चाचा अन्ना कर गए। अब तो एक मैं कहानी बता रहा हूँ। बोल। बिट्टू। हाँ, बोलो। अरे बाल ना बच्चे सबसे अच्छे, जहाँ देखो सोई बच्चे ही बच्चे। तुम्हारे? इसकी समझाओ, समझाओ। बे तो हम क्या भी देख के जान देखो सो बच्ची बच्ची। अरे रघुपति रघुवर राजा राम। हमारी भी इच्छा है कि हम भी को कम भाभी का है। हमारे भतीजे कम से कम कहें, चाचा, चाचा चॉकलेट ले आइयो। ससुर के मौसी को लड़का को करवा दे ब्याह, तो की घरवाली हो जाए तोरी भाभी। बेटा तुम बताओ, गलत तो नहीं कह रहा राजन? गलत तो क्या, ये तो अपनो कवाक दे बड़े को, होनिया हल्की तो को कक्का हमारे, बाप हमारे, मतलब भैया हमारे। ससुर के देख मैं नहीं ब्याह करवा सकत रे, मोए को जाने पूरे गांव के आदमी पंडित जी का। ए, सब जो बताओ, तुम कै नहीं करवाबो चाहत? अच्छा, हाँ। ये तो दाल निकल ले। बड़े घर चलो, चला। पड़वा पे नहीं बैठा है। नांगी कुआ को भरा पानी, सूखी चुरा दाल अच्छी। का कही रे ब्याह? अच्छा कम से कम तुम अपनो ब्याह तो करवा लो, हमें तो कोई लाला के भी बारो ही नहीं है। करवा ले वो मुकेश, करवा ले। कैसी बात है, कह रहे देख तो इतनी हल्की बात। मुँह का करने ब्याह करवा के, जब से मुँह ब्याह मिट गओ, मैं दूल्हा बनो बनाओ देखते पूरे वापस आ गओ तो घर। पूजना मैंने ठान लई थी कि आज के बाद तो ब्याह होना ही नहीं है, चाहे जो हो जाए। तो तुम्हारी एक जगह से मिट गओ तो दूसरी जगह से तो ही मिट गओ। तो देखो तो कौन लायक की कोशिश करबे भाई की हार नहीं होता। कोशिश का तो मंजिल तो जरूर मिल जाए। तो हमें वह कोशिश नहीं करने दओ, हम परेशान हो गए थे जब भाई हमारे तो लोग छेक गई आँखें ना सब कछु। देख हमें तो करने नहीं है। कहे तो पता नहीं है कि है हलाउत नहीं है। का? घंटिया ब्रह्मचारी है। और फिर दूसरी बात वो औरतन से बिटियन से तो इतने दूर के जैसे ये ते बिटिया तो ते वह खड़ी। ओका? तो फिर नहीं है तो तैं करवा ले। तो देख मैंने तो कह रही कि मुँह नहीं कहा उन्हें। कम से कम। अब का बता, जे मुँह इतनी घृणा सी हो गई ब्याह से, अब लोग मना ही नहीं लगा, अरे। मन माना था। अब मैं अपनी कैसे बताऊं कि मुँह का हमने, मैं तो कह के ले भी आवा तो तू एक है रखे हो, काहे जितना काहे के? और जितना जो पता चल जाता तो ना दाई की आँख आ जाने। तो हम बताएं, नहीं ऐसे तैं करवा ले। हाँ। कछु नहीं, हमें तो ब्याह, हमें तो रहने ब्याह से हैं दूर। बस, ब्याह तो लोग हमें तो ब्याह करवानी नहीं है। हम तो इतनी बार सोच रहा कि हमारे बड़े भज्जा को हो जाए, उसे हल्की भज्जा को हो जाए। हमें तुम पायू तो के पछाए ये खलाड़ा बा घंटिया, ओ ये खलाड़ा के पछाए, पछाए के कहाँ पूजा होने। हलाओ तो, हमें ब्याह करवाने नहीं है ससुर की। कहने की, काहे की चाचा जूता हलवा जीते हैं। अरे ये मुँह लगत के बाद तू घर वायु ते काता के मुँह अपनी घर जाओ, एक आध दिन मुँह जो है, एक बार रात ही के न चल बसे तो उन्हें कछु तो लात के ऐसी, कछु तो लात के ऐसी तैसी में जावे जे और धर ले आवे डोली डंगा अपनी घर। ऐसी खाओ। का अपनो भी पटा ली। ऐसी खाओ आप। कहे जा कही भज्जा। हाँ। और तुम्हारे लड़कन के ब्याह का नहीं हो रहा है? का नहीं हो रहा है? हैं? आप तो हैं। हैं। सबे कहा के एक बनो पुजारी। हैं। मतलब वो अगरबत्ती लगाओ, कम छाती में पोत ले, कम टेंटुआ में पोत ले। बाबा बने। अब बाबा को भेज नहीं, भगवान की सेवा में लगो रात। हाँ, हाँ, लगे। उसे को का है, सुना आज हो जात। तो कभी का आवती नहीं है, कभी भगवान जाने जब दिमाग चढ़े उनको। तो कभी चढ़ने जब हम का बताइए भैया। गटा पे कूका देने लगे जब चढ़ने का दिमाग। तो भैया हम तो खूब का देखो तो जो छिमना के लड़का को मतलब अलग होना यहाँ उन्हें। अब जे सबके नहीं हो बेटे हाँ, तो वही को तो लड़का को हो रहा है। हैं? हम तो भैया, या कोई मोहल्ला के रिश्तेदार तो हम गली में बैठ जाते। हाँ, वो। तो कोई पछवावे लड़का है, हम तो खुद बता दे कि हमारे है, काबुलो का जात। ओ, का? चलो, हम आए थे। गलत गए? गलत थोड़ी क्या, लेकिन भी का पता उन्हें क्या सब दिमाग है, जो उनका वाली रह दिया है। लेकिन करने तो आए भैया। करने तो आए, क्यों से लगा दो सेटिंग साथ। आओ। आओ, ता चाचा भी, कोई चाचा लगा तो कल रहियो। कहियो फलाने के लड़का है। हाँ, हाँ, ऐसे करियो। भाई कर रहे, ऊँघने लगे का? समझा तो तनक। ये का समझा, मुँह चाल लगू। बड़े भज्जा से कह दी जगह। अरे बड़े भैया का तुम तो छाती पे चले हुए हैं, 3 साल से ही सो का। अरे सो जो डोकरा पगले आगा। जो पगले आगा। तो कम से कम ना तो सुन। छाती पे गिर रहे हैं। वही तो सुन ले। हाँ, सुन रहे। ते मुकेश भज्जा को ब्याह कर दे, वो हैंद को कर दे। भैया, अब एक टुनटुनिया हला, एक खेती बाड़ी में लगो। तो हैं? खेती बाड़ी में लगो सब। मोई खेती बाड़ी को काऊ जितना क्या तो बता दे दे। तो बे, अब जब कही करे मेरे ससुर के लड़का, तो मैं का कर लूं? अब देख, मैंने आज तक कोऊ से नहीं कही, लेकिन मैं तू से कर। हाँ, तो बात तो है। हमें जो लगत के संगे हमारा पता साफ ना हो जाए। अब जब दो के हो जाए तो दो हुआ चलेगा, मैं का कर लूं? अबे काल देखे थे हमने। उन्होंने तो हम झारखंड की ले आवे उड़ा के, सो फैन अगर जो कहे थे भगा के कह ले आओ। देखो इधर जूता पनैया भाई की ने कहा, यो खूब ले आओ। ऊता जूता तो गए पे ऐसी तैसी में, हमें का करने? तो संगे हमें गले का सास। हाँ, हाँ, तो हमें का करने, नंतर ब्याह कर दे उनको, आराम से का सो समझत नहीं है कोई, फिर अपनी भड़ास निकालने ही आएगा। भाषा नहीं तो उगा कह दे, बा घंटिया अंटिया मांदा, भगवान नहीं खवा कूदो। हाँ तो, मांदा तुम्हें कहा नहीं आए ऐसी। तो तुम कह दे यो का, तुम नहीं कह सका। हम कह कौन, तुम कहो ना। तो हम ही कह दे यार, हाँ। ठीक है? हाँ। हम कहे भैया, पुजाई उजाई में काम नहीं चल रहे। गलत कही वो तो आप बताओ भैया। को कह रही इनसे बहस। हाँ, जाओ। ये हैं, ये उल्टे हैं, ये चला तो। उल्टे हैं, जो शिक्षा दे तो उल्टे हैं। ये सास छिया अरे, है, क्या है? अरे भैया। बिलात दिन से मिले आए अपन। अरे यार, कैसी बात कर, गले लगो, सीधे गले लगो आए। सगाई को फोन लगा ले तने, कोनो है तो नहीं है। हेलो, अरे जानू, कोनो दिक्कत दिक्कत तो नहीं हो रही होते? जो बताई, चंदू बंदू सही है क्या नहीं है? हाँ। तो आ रहे हम कुआ पे मिलबे, ठीक है? अभी बिल्कुल 2 घंटा में आ रहे, 2 घंटा में। हाओ, हाओ। ठीक है, okay, bye. I love you. हाओ। वो गए थे, वो गए, वो गए, उनके संगे संगे भैया भी गए। अबे तक नहीं आए, तो मैं यूं खुद में चलूं जाना। पानी गली दाल, कौला नहीं। जूता लेके धोए थे बे तो दो के दोई। नहीं गली ना? हाँ, हाँ। हम जा रहे हैं। ओ तो जा। अरे तो आग लग रही है, आग। अरे नास हो जा, नास। तू पकड़ ले, पकड़ ले रे। पकड़ ले रे। पकड़, पकड़। बेटिया कसम होते चली जा, बिल्कुल सर्वनाश, बिल्कुल सर्वनाश। रावण तो पहले पाए, मुंह पे पहले हम क्या रावण के परिवार का तो विभीषण तो बचेगा तो, लेकिन इतने ही बचने को नहीं। उतने नहीं बचने। मुंह लंका की जल। भगवान की कसम, मर जाओ तो पूरे मारा है भी। मुंह अपनी चप्पल पहन। उते हमें जाने नहीं दे रहे। हट जाओ। तू तो मते का के हमें जो बता दू, का के हो? हम कछु कावे। तो मुझे जो समझ में नहीं, तने ब्याह मोए संगे करू, दहना कौन है, तो उनसे काहे कौन जात? भागो। एक काम करो, तुम दिल्ली चली जाओ, दो जने। दिल्ली नहीं है, दिल्ली ससुर के। हाँ, चल ले, दिल्ली चलो, कलकत्ता चलो, बम्बई चलो, पुणे चलो, हरियाणा चलो। ए, तुम्हारा घर कौन सा होगा? वो इन्होंने निकाला ले। ब्याह हमसे करो, घरे बाप मत आई के रहा, वाह रे वाह। अरे, क्या हो गई? अरे, चल, लौट आई, लौट आई, लौट आई। लौट नहीं आए। हैं? हैं? अब हम भैया देख के आए। भैया तो दुनिया ने देखो, तू का कहेगी? अरे नहीं, हैं? जौन तुम बेकार पंडित जी बनी फिरत रहती, बे कपड़ा पहन के वहाँ गए। अरे, उन्हें कपड़ा तो ही पहनते हल्के से, बचपन से नहीं उन्हें लंगोटी अकेले, लंगोटी के बिना कछु पहन, बे लपेड़त। पैंट शर्ट पहने थी। मैं चूत गया या कौन बना? हाँ, हाँ। हमें भी, हम भज्जा पे शक है। हैं? मैंने एक दिन उनके मोबाइल में चैटिंग पढ़ी थी। हैं? कोनो मनोज नाम से हती थी, लेकिन वो मनोज नाम को लड़का हतो तो वो लड़कियां जैसी चैटिंग हती थी। शक है मोय तो भज्जा पे। तुम कह तुम ये सो कहावत है ये बात। एक काम करो, चलो अपन ठीक चले भज्जा के पछवा पछवा। चल देख। तुम रहो इतना ही। हम कहे ना बे? तुम्हें का करने, हम अगर बे बित गए ना तो अपना ब्याह तो हो जावे उनको बाद में, अपना पहले 100%। अकेली तना पॉइंट भर तो मिलन दो लक्ष्मी, तना टेंशन ना लो। मैं तो हूँ मिलाबे पूरा। चला जाए। दिक्कत नहीं लेने। चल, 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 चल।